नगर पंचायत पृथ्वीगंज से अध्यक्ष पद के भावी प्रत्याशी संजय सरोज। याद रहे माई बहन, आपके अपन प्रत्याशी, अपना घर के प्रत्याशी संजय सरोज भैया के चुनाव निशान बा साइकिल पे बटन दबावे के बा और संजय सरोज भैया के चेयरमैन बनावे के बा। याद रहे माई बहन। चारू ओर भइल हल्ला, विजय के परिमाला, चारू ओर भइल हल्ला, विजय के परिमाला, दुआ पर सही है ए चाची हो साइकिल पर बटन दबई है, ए चाची हो संजय सरोज के जितई है। चारू ओर भइल हल्ला, विजय के परिमाला, चारू ओर भइल हल्ला, विजय के परिमाला, दुआ पर सही है ए चाची हो साइकिल पर बटन दबई है, ए चाची हो संजय सरोज के जितई है। ए चाचा ए चाची ना भूले के बा ना भुलाए के बा, अब की बार अपना पृथ्वीगंज के चेयरमैन संजय सरोज भैया के बनावे के बा। तो याद रहे माई बहन, संजय सरोज भैया के चुनाव निशान बा साइकिल पे बटन दबावे के बा और भारी मतों से विजयी बनावे के बा। ये चाची ये चाचा सुनी। अपन हुए अपन रहे बनी दिल के खास हो, संजय सरोज भैया करी है विकास हो। ए चाची सुना। अपन हुए अपन रहे बनी दिल के खास हो, संजय सरोज भैया करी है विकास हो। करे के सपोर्ट बा देवे के वोट बा, करे के सपोर्ट बा देवे के वोट बा, जने तो भूलई है ए चाचा हो संजय सरोज के जितई है, ए चाचा हो साइकिल पर बटन दबई है। नगर पंचायत पृथ्वीगंज से अध्यक्ष पद के भावी प्रत्याशी संजय सरोज। याद रहे माई बहन, आपके अपन प्रत्याशी, अपना घर के प्रत्याशी संजय सरोज भैया के चुनाव निशान बा साइकिल पे बटन दबावे के बा और संजय सरोज भैया के चेयरमैन बनावे के बा। याद रहे माई बहन। हमें ईमानदार संजय भैया विश्वासी, नगर पंचायत पृथ्वीगंज के प्रत्याशी। ए चाचा सुना। हमें ईमानदार संजय भैया विश्वासी, नगर पंचायत पृथ्वीगंज के प्रत्याशी। संदीप परदेसिया हो करे गोहारिया हो, संदीप परदेसिया हो करे गोहारिया हो, सपोर्ट लगई हो ए चाची हो साइकिल पर बटन दबई हो, ए चाची हो संजय सरोज के जितई हो, ए चाची हो साइकिल पर बटन दबई हो। साइकिल पे बटन दबावे के चाची और संजय भैया के विजयी बनावे के।